संगवारी हो, हमर करेला साग आगे। अउ खबड़ खबड़ खाए। मैं खाए बैठा, मोर बर्तन परोसा रहिस, लेकिन मैं उठा देंव, माँ खवावत मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग वीडियो म। त संगवारी हो, कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे करू भात। आप मन तो जानतेच हो, मैं पोरा के वीडियो नहीं बनाहूँ संगवारी हो, मैं यहाँ घर ही में नहीं रहे हूँ, ड्यूटी गे रहे हूँ ओकर वजह से। और आज हरे करू भात संगवारी हो, त हमर घर हमर बुआ मन आ चुके हवय। आप मन घर कोन कोन आए हे ओला कमेंट करके बताओ। और काकर काकर घर तिझियारी मन आए हवे, ओहू कमेंट करके बताहू संगवारी हो। और मोर वीडियो में लास्ट तक बने रहू। और मोर वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो। आज करू भात के सेती आप जम्मो तिझियारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। करू भात के, करू करू ला खाए के दिन हरे आज, तो हमर घर बने हवे संगवारी हो। त चलो आप मन ला बता जगह में सीधा दिखा ही देत हूँ। त चलो संगवारी हो, और कोन कोन आए वहू दिखाहूँ आप मन ला। त चलो बने रहो अपना ब्लॉग। संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, मोर बुआ मन तो वो रूम में हवे, मोर बुआ मन वो रूम में हवे संगवारी हो। और मैं यहाँ अभी आहूँ किचन में, और हमर घर का का सब्जी बनी ओला मैं पहले दिखा दे। पहले तो आप मन ला करू करेला दिखाहूँ संगवारी हो, काबर आज हरे करू भात, त करू करेला देख ला एक घा। देखो हमर घर बने हे करेला सब्जी, मोर कैमरा धुंधला हो गया है। और आज के दिन ज़्यादा झन करेला खाए नहीं, निकलत भी नहीं है मोर से। ये देखो संगवारी हो, हमर घर के करेला सब्जी, ये दिखत तक नहीं है, रुक जा, टार्च ऑन करन दे। ये देखो करेला सब्जी पूरा चटनी टाइप के बनाए हे संगवारी हो। और बने हे संगवारी हो एक्स्ट्रा में भाजी है, कौन सा भाजी है मोला याद नहीं आत हे, कौन सा भाजी हरे ते हा, लेकिन भाजी बनाए हे संगवारी हो। चलो अभी बुआ मन कहाँ बैठे हो, का करत हे, तो दिखात हो आप मन ला। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में। एती देखो, सब तिझियारिन लोग आ गए हैं, देख सकते हो, देख सकत हव। चलो नहीं पूछना है कुछ। एक झन वहाँ बड़े हा, एक बहिनी हा, अउ बुआ, अउ हर एक झन सूत गे हे। थक गे हस ना वो? मइके आत ले थक गे, मइके आत ले थक गे। अब इतनी सब झन गोठियात अभी। अउ अभी जाही सब झन करू भात खाए बर। हमू मन जाबो संगवारी हो, एका मन के सेती हमू मन ला जाए बर मिल जथे। चलो बने रहो आप मन ब्लॉग में, ब्लॉग में दिखाऊँ आप मन ला। ध्यान अगर उपास में रही ना, कुछ नहीं लगे ना। गुपचुप खाए के प्लानिंग चले संगवारी हो, उपास रही काली वाले ला है। बस कर हो, बस कर। गुपचुप खाए के प्लानिंग बनत काबर ए मन ह जाही काली। यही काली हमन उपास रही आ, अउ हमन ह गुपचुप खाए जाबो, मन ल ललचवाबो नया। बिन पानी पिए रही बिचारी मन ह। तोरे सामने में पानी पीहूँ। का बनाना है? हाँ, फुलेरा। मैं लेबो कहत रहे नियम हो, फुलेरा वे बिकत रही। तो अभी हमन जात हन करू भात खाए बर। पूरी काम है। ए, पागल हो गए। तो संगवारी अभी सब्बो झन जात हन हमन ह। अउ कोन कोन ह अपन अपन बुआ मन सन पीछू पीछू जात हन संगवारी हो करू भात खाए बर, और कमेंट करके बताओ। हमन हर साल ना बुआ मन आथे नहीं, जब भी आथे तब भी हमन ना ओकर पीछू पीछू जात हन संगवारी हो करू भात खाए बर, काबर करू भात खाए में बहुत ज्यादा मजा आथे। भले बासी भात खा मत खाओ, ओकर से मतलब नहीं है, लेकिन करू भात खाए जरूर जात हन संगवारी हो। और देख सकते हो हमन सब्बो झन जात हन, पाँचों झन। ये दे, अब बुआ मन ला बुलात हे अभी, और हमन हा अभी सबो झन निकलत हन, सब झन जाए बर। ओ बड़ी मम्मी मन घर जाबो संगवारी हो। अब कौन कौन इसने घूम घूम के खाथे संगवारी हो, कमेंट करके बताओ आप मन हा। अभी हमन जावत हन सबो झन, त चलो बने रहो संगवारी हो, आगे ब्लॉग में दिखाऊँ आप मन ला। त बने रहो आप मन ब्लॉग में, छोटे से ब्लॉग आप मन के लिए डालूँ संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन सबो झन जात हन, देख सकत हो। ये दे, माई पिल्ला जात हन संगवारी हो हमन, हाँ। भात खाए बर, करू भात खाए बर संगवारी हो। तो हम दरवाजा नहीं खोली वो। चलो, चलथन। ब्लॉग में आगे दिखाऊँ आप मन ला। अभी सबो झन हम बैठे हन, हमन खाए बर, देख सकथो आप मन ह। आज के करू भात खाए बर आहन त सबो झन बैठे हन। त पते हा पागल हो गए संगवारी। क्या मांगता? क्या मांगता? करवा करेला मांगता। एला करेला खाना है अभी। सबको झन कर खाई है। चलो दिखात हूँ। संगवारी हो, हमर करेला साग आगे। अउ खबड़ खबड़ खाए ल भूख लागत, सब झन खाए ल बैठन संगवारी हो। खाथों संगवारी हो, मगर नहीं है। चलो खाथन, आप मन से मिलथों। संगवारी हो, हमन पूरा खा पी के निकलत हन। लाइट नहीं आता है, खा पी के दुकान I feel ला निकलत हन। चलथन सीधा। अब चलथन संगवारी हो घर, घर जाए के बाद देखथन अभी अउ कहाँ जाबो तेला। त अब बने रहो अपन ब्लॉग में, आगे देखो लास्ट तक बने रहो संगवारी हो ब्लॉग में कंटिन्यू। चल चला लेकिन चला। हाँ वो चल। हाँ लेवत हन दादा, मैं लेवत हन। सोप के डिमांड आहे, बहुत देर होगे मोर बुआ कहाथे सोप ले दे, सोप ले दे कहिके। मैं उड़ान जाहूँ त लूहूँ, इसी करके नहीं लेवत हन संगवारी हो। चलो अभी लेथन सोप बुआ बर, बने रहो अपन ब्लॉग में कंटिन्यू। अब मैं ले बर आहा सौंफ। ये देखो सौंफ के डब्बा। बुआ सौंफ के डिमांड करे रहिस हे, तो सौंफ लेथों ये दे। हमर घर हमर नोनी देवत नया सौंफ। काली से। ए बाबू देला ले हे। ता कुछ बोलना चाहत हस? तोर घर कौन कौन तीजा हे तेला बता। मोर दू झन बुआ हे, मोर सबले छोटे बुआ हे। हाँ। अउ मोर बड़े वाली बुआ हे, गाँव रहिथे ते हा। दू झन बुआ हे, लेकिन दू झन अउ बुआ हे। हाँ, अउ दू झन बहिनी आहे मोर। हाँ। अउ ओखर दू दू झन लइका हे। नहीं, एक झन के तीन झन। लइका हे, एक झन के तीन झन। हाँ, हाँ। एक झन के अभी नानचुक होइस हे संगवारी हो त पायला। आऊ सब झन पाए बर आऊ। डालहूँ। पाए बर आऊ संगवारी हो, एक घर के लइका ला ना हो, बने पैसा धरा के जाऊ। त छट्ठी में बुलाबे कि नहीं बुला संगवारी मन ला? पक्का बुलाहूँ, तभे ब्लॉग बनाबे यार। ये ददा रे, छट्ठी में बुलाई संगवारी हो, नेवता राखे रहो, आहू हो सब झन। तो चलो बने रहो अपन ब्लॉग में आगे, देखो तिजारी मन घर चल दे हवे। संगवारी हो, ये देवपुरी गाँव आ। तीजा। अभी सब झन खाए बर बैठे हैं। हमन हा हमर बगल वाले घर, मतलब हमर बुआ मन घर आहन संगवारी हो, खाना खाए बर देख सकते हो, सब झन बैठे लाइन, हाँ। लाइन वार बैठे। दूसरा घर खाना खाथन, अब फिर घर जाबो तहान अउ खाही ये मन, ये मन खाही। उना उना खात सब ना, वो उना खात। मैं काय गिस ये कहा था? काय गिस ये कहा था? देखे लागी नहीं, कब ले डाल दी है। बस। एक कनी डाल दे। संगवारी हो, चलो बने रहो अपन ब्लॉग में आगे भी। अब कही ना, जय जोहार संगवारी हो, ठीक है? जय जोहार संगवारी। और वीडियो ला लाइक कर दू। मोर वीडियो ला लाइक कर दू। कमेंट कर दू। कमेंट घलो कर दू। सब्सक्राइब कर दू। सब्सक्राइब। सब्सक्राइब कर दू, सब्सक्राइब। एक कन दिख गे, एक के ठन भर दे, बहुत हो जाही। बस। अउ का कर दू, शेयर कर दू। अउ सबो ठन बाजार से शेयर कर दू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो अपन ब्लॉग में। हमन खा पी के आ चुके हवन, अउ पेट अतना टन-टन ले भर गे हे, मैं का बताऊँ, पूरा पेट फुल हो गे, दू घर खा तेकर सेती। और अभी हमर घर खाए बर आए संगवारी हो करू भात। त चलो दिखाथंव कोन कोन आए खाए बर तेला। अउ हमन हा दू घर गे हन अभी, काबर कि रात भी हो चुके हे, 10 बज चुके हे संगवारी हो, अभी खाए बर आए हे। चलो आप मन ला दिखाथंव कोन कोन आए खाए बर तेला, बने रहा। संगवारी हो, ये दे बुआ मन हावय और ये दे सब खाना खाए बर आए हे, देख सकथो आप मन हा। ये दे, हाँ? हाँ, जा पतरी ला ले। सब खाए बर बैठे हे, सब तिजहारी मन आए संगवारी हो, देख सकथो आप मन। तो देखे खट्टा भाजी अउ करेला बने रहिस हे। अउ अभी सब खाना खाए बर बैठे हे संगवारी। ओला देख ले। हाँ, ओला हम पलटा देथन या। ओला कही कि परसत अभी बिचारी, का परसत हस? करेला वो। तो संगवारी हो, चलो आप मन आगे देखो, बने रहो। देख सकते हो, सब खाए बैठे अभी। मैंने बस उन्हें एक ऑप्शन दिया कि वर्किंग आवर्स में उन्हें कॉलेज में नौकरी करनी पड़ेगी। कहीं बाहर नौकरी नहीं कर सकते उस वक्त के लिए। हमन टीवी देखत हन। किसी को उनकी मदद करनी है तो उन्हें वो नौकरी छोड़नी पड़ेगी, इस्तीफा देना पड़ेगा। संगवारी हो, हमन करू अरू भात खा डरिस हे हमर घर के तिजियारिन मन ह, अउ सब झन ला खवा पिया के हमन बैठे हन। एमन सूत सूत के उठ घलो गे, अउ मैं ह सब झन के थ्रेडिंग बनात रहे हूँ संगवारी हो। अभी ये दे तीन झन हे, एकर बनाहूँ, बुआ के बनाहूँ, अउ मम्मी के बनाहूँ संगवारी हो थ्रेडिंग। त अउ अभी बजे हे रात के 11:30 हो चुके हे। त एमन ह ना, एला बंद कर पहिली, बंद कर। त संगवारी हो, का कथे, एमन ह ना, एमन रात के 11:30 बजे दूध पीथे संगवारी हो, त दूध पियत हे एती बुआ मन ह, सबको झन ह, तिजियारिन मन एदे सब झन बैठे हवे, अउ मैं एती बैठे हूँ, अभीचे थ्रेडिंग वेडिंग बना के आंव संगवारी हो, अउ दूध पियत हे, आप मन ला दिखात हंव, चला। संगवारी हो, अभी ये मन ह दूध भात खाही, दूध भात। 11:30 होय, 11:30, 11:30 हो चुके हे। देखो संगवारी हो, ये दे, अउ ये मन एदा भी खात हे, ये दे देख सकत हो। अउ रात के बजे 11:30, अउ ये दे दूध भात देख सकत हो आप मन ह। अउ ये मन तीनों झन उपास रही, सिर्फ तीन झन उपास रही, ये तीन झन के कोई काम नहीं है। अउ ये दे सब खात पियत हे, ये दे देख सकत हो। दूध, लाल भाजी, ये दे। एकन बैठ जा मेरे बिल्ला में दे, मैं बैठ। काला? कहते हाँ, मोबाइल। तो चलो संगवारी, बने रहो अपना के ब्लॉग में। मैं खाए बैठा, मोर बर्तन परोसा रहिस हे, लेकिन मैं उठा दे, माँ खवावत मोला। माँ के हाथ से खाना चाहिए ना वो। ससुराल जाबे थोड़ी मिले खाए बर। तो ओकर हाथ, ओकर हाथ। ओतका बेर फोन करे हन नहीं, त छोटू का आवाज आथे, "कोन हरस वो, कोन हरस रे?" ऐसे कथम नहीं, "रे नो हम, तो डौका हरस रे।" कोन हा? तो फूफा बोलबे करे। अब समझ नहीं आए वो। टूरा टूरा, माई पिला टूरा टूरा तक भात खात हूँ संगवारी। माँ खवात मोला। भाजी मस्त खट्टा हवे। एकदम बढ़िया। जट से लागत ना, मस्त। खट्टा भाजी बने संगवारी हो, हमर अच्छा लगा। अरे माँ सब जगह मिले। ये वाला गाना वाला लगा है, डाल देना। का? ऐसे ऐसे पूरा एक परत करू करेला। तो बने रहने। तो अभी हमन हा, मैं चाय के जगह दूध पियत हूँ, यहू मन दूध पियत। का के दूध पियत हव? गाय के कि भैंसी के हो? और आज के हो। सब झन अभी दूध पिए बर बैठ। का के दूध पियत हस? भैंसा के। काकर? काबर नानेस? पानी पियत। मार दूँ ता। भैंसी बर। अभी सब दूध पियत हे कना। देखो, हमहू हा दूध पियत हे एक कनी। नहीं, दारू पियत। पी ले, पी ले, ला देथव देसी दारू। मतासी लगी। आधा रखाए हो योती बर पापा के। तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। अउ काकर काकर घर करू भात खाए बर आए रिहिस, तेला कमेंट करके बताओ। काकर काकर घर तीजा हे, उल कमेंट करके बताओ संगवारी हो। ए टाइम तो हमर घर मम्मी हा तीजा नहीं के हवय, काबर बुआ मन आए हवय, इसे करके तीजा नहीं जाओ करके बोलिस संगवारी हो। ओकर सेती मम्मी हा तीजा नहीं के हवय। त आज के ब्लॉग अच्छा लगी आप मन ला त एक लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो, अउ मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर लो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।